पियरिया 24 कलशाया रे 24 दियरिया चंदनी तनाई ले ले आई हा पियरिया 24 कलशाया रे 24 दियरिया सुनी सैया बात पधयान धरब नैहर में आसो छठ करब छठी घाटे कोसी भरब नैहर में आसो छठ करब छठी घाटे कोसी भरब छठी घाटे कोसी भरब मिठू राजा नैहर में आसो छठ करब राजा पटसोनी हमन के सब दुखवा हरी है प्यारी छठी मैया हो माथ पे दौरिया लेके चली मोर सैया हो चली मोर सैया हो हमन के सब दुखवा हरी है प्यारी छठी मैया हो माथ पे दौरिया लेके चली मोर सैया हो हवे दुनिया के महान परब नैहर में आसो छठ करब छठ घाटे कोसी भरब नैहर में आसो छठ करब छठ घाटे कोसी भरब छठ घाटे कोसी भरब मिठू राजा करी जल्दी राजा होत बावे दरिया जे सब सामान जुटाली सैया आ जैता सावरिया जी आ जैता सावरिया जी करी जल्दी राजा होत बावे दरिया जे सब सामान जुटाली सैया आ जैता सावरिया जी माई के कृपा से रौरा घूमे आईनी अरब नैहर में आसो छठ करब छठी घाटे कोसी भरब नैहर में आसो छठ करब छठी घाटे कोसी भरब।